के पोलका तोरे, 16 के हवय चुनरिया रे। तोरे मया के गोरी बदला में मया। घेर लेला केस जब। दुनियादार के नहीं मोला लफड़ा चाही रे। तोला डउका चाही रे, तोला डउका चाहिए। हमर रील्स बनात रहे, तें बीच में अड़ेल करत रहे, भड़वा नहीं तो। पूरा मार के भाई। चल अब हमर मन संग रील बना। नहीं बनाओ, तुमन मारथा। बलवा मार पड़ही। नहीं बनाबे त मारत ले मार खाबे, चल बना वीडियो। उठा ले रे बाबा, उठ। मोहनी खवा के जोड़ी जियरा चुराए रे, आगू पीछू घुमा तोर रहा नहीं जाए। अरे हट ना, तुमन तो ऐसे बोलत हव कि मैं ना चीची करे जाहूँ, त मोर पीछू पीछू आ जाहू। हगरी गैंग। संगवारी हो, डौकी के मार पड़थे त लगथे बोकरा हलाल, अउ सारी के मार पड़थे त लगथे कमाल। ये गाँव के मन ला कुकुर सूंघ दे हे का? ढकेल के वो। जोर से लागिस का जी? तोर दाई कसम। हाँ, गोड़ हाथ इतना पिरात मोर। चल उठ त। उठा ले रे बाबा, उठा ले। डर काहे तोला जब हावस तैं। अरे दादा, मोला कार खींचथस वो। चल गोड़ हाथ ला चपक। पन्ना। ये सब क्या देखना पड़ रहा है? यहाँ का बंग बंग में दिखत हे रे? धर के किताब चले मटक मटक, बड़े लागे सुहाना। धर कोनो हव का? यहाँ कोन हे दादा? तोर दाई के डउका। अजीब जानवर है। अरे दादा, मोला कार खींचथस। दबो डकार। Don't angry me. अरे मैना मैडम, ये का करत हस? एखर गोड़ हाथ काबर चपकत हस? ते छत्तीसगढ़ में बहुत फेमस हस। अउ अभी ते छत्तीसगढ़ के उभरता हुआ कलाकार बनबे। अरे पगला, ते गलत सोचत हस। उभरता हुआ कलाकार नहीं, उबकता हुआ कलाकार, क्रीम पाउडर लगा के। जो गाय भैंसा। अरे तू जा रे। मोला उबकता हुआ कलाकार कहत हस, भड़वा, ते कोन से मार बढ़िया हस? तोला सब संगवारी मन बोलथे कमेंट में कि बाल बड़े हे, दाढ़ी रोकवा। ते कहाँ हीरो लगथस? पूरा शिकारी हस, शिकारी। तहूँ सिकन्नीन बन जा ना, वो दाढ़ी रख ले। जो गाय भैंसा। अइसने झन बोले कर, चल उठ तो कुर्सी ले। मोर पेट पिरात, 3-4 दिन हो गए टॉयलेट नहीं गया। त अरे पगली, जब भी कोई मशीन ना जाम होथे, त ग्रीस लगा के और साफ करे जाथे। ओसने ना जलजीरा खा, त प्यार से निकल जी बाहर सब चीज ह। हत रे भकली कहीं का। सगे डौकी नहीं होतिस ना, तब बताते मेला। त का सौत लाबे? हाँ, वही तो सोचत रहे हूँ कि ना तोर बहिनी ल सौत बना दंव तोर बर। जानत हव रे भैंसी। अरे तू जा रे। अरे दादा, मोला कार खींचथस वो। जोर से मुरकेट दिया। का तोर बाप के? ढकेल के वो। तोला देखत रे ढोढोल रे महल भीतरी, महल भीतरी। तुझे हजार बार देख कर भी दिल नहीं भरता। हर बार दिल ये कहता है कि एक झन डौकी अउ ला लंव। ये ले ले। अरे मैं तो मजाक करत हंव पगली, फेर सही में ना तोर तीर रहिथंव त मोला ओ फीलिंग नहीं आवय जेन एक लड़की के साथ आथे। कहूँ ते छक्का थोड़ी हस। कुत्ता मार खा खा के ते नाकटा कुठा पर गे हस। यहाँ तो आलू मार बाटी कस दिख। ज्यादा मत चुंदिया कर ना वो, एकदम चेंदवा हो दूं गंजा। त रंग रंग के बोले बर तोला कोन सिखाथे? मोर दूसरा डौकी है। जोर से मुरकेट दिया। अरे मजाक करत हंव, मुंह से फिसल जाथे। माफ करना, गुस्से में इधर उधर निकल जाता हूँ। सुन ना जी। हाँ। मैं ना एक ठन फॉर्म भरे हंव। काय फॉर्म? अरे डौका पाए के फॉर्म। ये ले ले। अरे इसमें कौन फॉर्म भरथे? अरे टेंशन मत ले पगला, मैं ना एग्जाम हे मोर, त एग्जाम वाले ऑनलाइन फॉर्म ला बोला। अरे इसे बोलना था। दे न त पैसा। अरे जा ना तो अपने वही डौका फॉर्म वाले तीर मांग लेबे। तोर दाई कसम। मजाक कर रहे हंव, मैं ही दूंगा, मतलब ऐसी बोल दें। वाह, क्या सीन है। अजीब जानवर है। अभी मजा आएगा ना भिड़ू। संगवारी हो, एकर जेब ले ना अभीचे 5000 लूटहां, अगर नहीं होई ना त कोटना में लेके ना मरत ले कूटहां। चल तो उठ। 36 लाख के पोलका। सॉरी, आधा घर वाली। चल त आधा प्रॉपर्टी ल मोर नाम कर पहिली। अरे पगली, ये तो बस कहावत हे। अच्छा। सुन ना। तोर बहिनी हे बा करिया, अउ तोर से शादी करे रहितेंव, वही रहितिस मोर लिए बढ़िया। सही में गा? सही में। ओ दीवानी तोर भरे जवान। का बंग बंग ले दिखत हे रे? ए कुतिया ह कभू अपन हरकत से बाज नहीं आवे। रुक रे कुतानी। जवान जवान भैंसा शादी करे के लायक बहिनी। यहाँ कौन है दादा? चल घुत तो टूरी। भागा है मेरा फ्रेंड। हाँ, अउ तैं का देखत हस? लड़की देखे ला रहे त तोर बुरी नजर एकरे ऊपर रहिस हे। फेर ए टूरी खुद मना कर दे रहिस के नहीं करंव ओकर संग शादी के, त मैं झपांव अइसना बिलवा करा। कैसे टूरी? अरे, शादी वादी बहुत कचर काम हे, 3-4 दिन ले जागे ल पड़थे, कुछ ठिकाना नहीं रहे, तभे मैं नहीं करूँ। अरे पगली, जब जमीन लेबे ना, त रजिस्ट्री करात ना 4-5 दिन या फिर एक हफ्ता लग जाथे, ओसने टाइप से अहू ल समझ शादी ला। उठा ले बाबा, उठा ले। ये ले ले। फेर अभी का बिगड़े हे, शादी कर ले न मोर संग। तोर दाई कसम। ए जोजवा ल मार मार के ना मोर चूड़ी घलो फूट गे रोगहा ला। अउ मोर चुंदी उखड़ गे। अरे मैं पतली हो गे। शरम नहीं लागे? का तोर बाप के? चल जा टूरी घर, तोर बाबू बुलात, फोन आ रहिस हे, काम बूता करबे। अउ तैं हो छोड़ के आ। चलो। मोला चाही, चाही लग्जरी डौकी, मोला। दिल दीवाना है रे सुना तो लगी। सही में जीजा, मैं दीदी अउ तोर ब्रेकअप करवा देथंव, अउ मैं तोर संग शादी कर लेथंव। सही? लेकिन सिर्फ 1 घंटा बर। हत रे भकली कहीं का। अब मैं पीटहूँ तुम दोनों झन ला 2 घंटा बर। यहाँ कौन है दादा? वो हमन के दिया के नेती गलत रास्ता, चल होती बार। फगुओ के दिन केहू करेला का जैसे अपना जिगर। करो तू फोन चाहे मैसेज पे ठावा ना, हमरा बोलो मुआ के। तो संगी हो, मैं काला किथे डौकी के मार खाथे तेला, त मोर विचार कैसे लगिस हवे, कमेंट करके जरूर बताहा। अउ अच्छा लगिस होही त तहू मन मार खाहा। माफ करहा संगवारी हो, मजाक करत हंव। त मिलथन संगवारी हो नवा वीडियो में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, जय भारत।